पंजवी मांगे जो है पंजवी मांगे लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना ये गजरा आसपास फरमाइश या फिर सोचा पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे हैं लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे यार लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना पंजवी मांगे हैं लोके लोके सारे दुनिया कथी कले छे छे तना फरमाइश या संस्कृत
पंजवी मांगे चोरी लोके लोके दुनिया थकी करे छे छे कमा